सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। छठ महाव्रत के तैयारी में जुटलन लोग, बर बाजार में जुटल भारी भीड़। आज हे नहाय खाय। 13 तारीख के दरभंगा एम्स के नींव रखल जायत। एकरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और उनकर साथे बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भी रहतन। 3 राज्य उत्तर प्रदेश, पंजाब और केरल के उपचुनाव के तारीख 13 तारीख से बदल के 20 तारीख कर देवल गेल। सुल्तानगंज टीसन के नाम बदलल जा सका है। अब सुल्तानगंज के नाम आज गैबीनाथ धाम रखल जायत। बिहार के सभे सरकारी भवन में 30 तारीख तक लगावल जाए स्मार्ट मीटर। कर्नाटक में भी करवावल जाए बिहार जैसन जाति आधारित गणना। जम्मू कश्मीर में अनुच्छेद 370 निरस्त करे के प्रस्ताव पेश कैल गेल। पचरुखिया जंगल से भेटायल 5 गो प्रेशर बम। अल्मोड़ा में यात्री से भरल बस गड्ढा में गिरल, जेकरा में 32 यात्री के मरे के है खबर। प्रधानमंत्री और राष्ट्रपति जतौलन है शोक। आगरा में वायुसेना के एगो विमान क्रैश कैल गेल। दोनों पायलट कूद के अपन जान बचा लेलन। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव आज, कांटा के है टक्कर, कौन जीतन ई कहल है मुश्किल। कनाडा में हिंदू मंदिर पर खालिस्तानी समर्थक कैलन हमला, वहां जुटल है भारी भीड़। जर्मनी के विदेश मंत्री यूक्रेन पहुंचलन। स्पेन के राजा रानी पर बाढ़ के विरोध में फेंका गए कादो कीचड़। न्यूजीलैंड के रचिन रविंद्रन के पिता भारत पर ऐतिहासिक जीत पर कहलन, बेटा हमरा तोरा पर है नाज। गया एयरपोर्ट पर भारतीय महिला हॉकी खिलाड़ी सभे के कैल गेल भव्य स्वागत। महाबोधि मंदिर में थाई कॉन्सुलेंट जनरल सिरिपोर्न वांती पान्याथेफ कैलन पौधा रोपण। गया जंक्शन के रेलवे डिवीजन जोन बनावे पर जोर दिलक है कांग्रेस। गुरुआ के भुरहा में दूगो बाइक के आमने सामने टक्कर हो गेल, जेकरा में एक आदमी के मौत हो गेल तब 3 गो हो गेलन घायल। आओ अब कुछ खेल के समाचार। भारतीय टीम सूर्य कुमार यादव के नेतृत्व में T20 match खेलेला दक्षिण अफ्रीका पहुंच गेलक। पहिलका वनडे में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के हरौलक। परैया के मुबारकपुर में घुड़दौड़ के आयोजन कैल गेल, जेकरा में बिहिया भोजपुर के घोड़ा आयल प्रथम। जे WTC के फाइनल भारत खेलल चाहे है तब ओकरा ऑस्ट्रेलिया के 4-0 से हरावे पड़ल। पेरू फुटबॉल मैदान पर ठनका गिरे से एगो फुटबॉल खिलाड़ी के मौत हो गेल, तब आउ केतनन खिलाड़ी हो गेलन घायल। चल चले एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।